सखी रे बेच के सतपुतिया पिया अरे कुरुतिया किनले पिछले लॉकडाउन के महीना में जब लॉकडाउन चलत रहे सारा काम काज ठप हो गई रहे, हमने के गौनिहार बजनिहार के भी धंधा ठप हो गई रहे। तो समय हम सतपुतिया के खेती कईनी, जौन खेती से हमरा इनकम भइल अपना औरतिया खातिर खूब सुंदर डिजाइनदार प्रिंस ब्लाउज खरीद के लेनी। ब्लाउज से इतना प्रभावित भइल कि गाना लिख देलस और गाना गईनी, बड़ा प्यार आशीर्वाद मिलल। गाना के बोल रहे भी अरे की करले किसानी खेती की देले बसात हो। तनी खोल दी भैया हल्का सा, बेस बंद कर देबे कर। अरे की नरमी के दिन बिता अरे की गरम बात हो। अरे की अपना लतनी मनी सुरुतिया किनले अरे की अपना लतनी मनी सुरुतिया किनले कि सखी रे बेच के सतपुतिया पिया कुरुतिया किनले। कितना मरद मेहरारू के अपना मानत रहे बाग भैया बहुत ज्यादा कहे के बा आई प्लीज भैया ओम अरे की करले किसानी देले बसात सखी रे बेच के सतपुतिया पिया किनले सखी रे बेच के सतपुतिया पिया कुरुतिया किनले। भैया की ओर से सैकड़ों रुपए के पुरस्कार मिलल। भैया के बात कौन लगी बा ऐसे ही छोट भाई के मंच के सिंगार हो पैसा देत रह जो तो मन चढ़ल रही। कहे के बा अरे की बांधी पगड़िया जब अरे की चले बाजरिया तब की लगले बलवा की लगले बलवा भैया आज की बांधी पगड़िया लगले बलवा भैया के से नाम तो नहीं जानत दिया भैया लोग के आशीर्वाद मिल रहा। भैया के बार बार लगी बा आशीर्वाद के कामना बा।
नचनिया ओकरा खाती चाहिए जकरा कंठ में आवाज ना होके, जो करे भरोसा अपन बाजार बनावे। आवाज के मलकिनी भेलो का भाई। माता रानी जितने दिले बड़ी आप सबके पसंद आवे, हम मैया रानी से यही निहोरा करब। और जेकर हेतना बड़े बड़े भाई मुकेश भैया ऐसा भाई के आशीर्वाद बा, सवाल के बाका करे वाला बा कहे भाई पानी पाका दिया यह गर्मी के महीना रहे। घड़ी कोका कोला करना कोई बा, लेकिन हम पिछले सीजन में फ्रूटी पिया देले रहे। गर्मी में पिए